नमस्कार। आपन मिट्टी आपन भाषा में रुआ सबके स्वागत बाटे। हम उमेश पांडे आज रुआ सबके हम ले चल रहल बनी और आज दिखावे जा रहल बनी युवा मोर्चा चंदा पंचायत के द्वारा जो कंबल वितरण के कार्यक्रम चलावल जा रहल बा, जो कि कंबल वितरण कइल जाता। ओ आदमी के कंबल वितरण कइल जाता जो कि असहाय करीब वर्ग के आदमी बाड़न, जो कि एकदम जरूरतमंद बाड़न, उनका खातिर कंबल वितरण कइल जाता। जो कि बता दिहल चाहतनी एक बार फिर पुनः कि युवा मोर्चा चंदा पंचायत के द्वारा कंबल वितरण हो रहल बा, जो कि सबसे बड़ा एकरा में योगदान बाटे सोमनाथ पांडे जी के, जे कि उनके द्वारा ई कंबल एजा पहुंचावल गईल और युवा मोर्चा के द्वारा ग्रामीण जनता के बीच में कंबल बांटल गईल। तो लगातार कुछ दिन से बिहार के पारा एकदम लगातार गिर रहल बा, शीतलहर एकदम लगातार जारी बाटे और जरूरतमंद के बीच कंबल बांट के युवा मोर्चा एक बार फिर अपन सुर्खिया बटोरे में लाग गिल बटे और ई दिखा रहल बनी पूरे युवा मोर्चा के जो भी सदस्य बाड़न वो कंबल वितरण में अपन सहयोग दे रहल बाड़न। जो कि बता दिहल चाहतनी कि प्रसिया में कंबल वितरण हो रहल बटे। तो ई वीडियो रुआ आपन मिट्टी आपन भाषा के माध्यम से देख रहल बानी और दर्शक बंधु लोग के नव वर्ष के हार्दिक शुभकामनाएं एवं बधाई बाटे। और साथ ही में रुआ सबसे आग्रह और विनती रही, युवा मोर्चा लगातार पंचायत के अंदर अपन प्रदर्शन दिखौले बटुए और आज भी वही तरह अपन कार्य कर रहल बटुए। जबकि आगे भी हम रुआ सब के युवा मोर्चा के कुछ सदस्य एजा उपस्थित बाड़न, जो कि दिखाई दे रहल बा। वो लोग से जरूर वार्तालाप करब हम और वो लोग के विषय में और वो लोग के बारे में जरूर हम बताई। आखिर युवा मोर्चा का यही तरह पंचायत के अंदर काम करत रही कि बस ये दिखावा बाटे, वो लोग के जुबान से हम जरूर सुनाई और वो लोग से जरूर बात करके करा के क्लियर करम। जो कि युवा मोर्चा शुरू से ही ए पंचायत में, जो कि चंदा पंचायत में अपन कार्य और प्रदर्शन अच्छा दिखौले बटुए। ए संघर्ष से पूरा पंचायत के जनता ए चुनाव में अच्छा योगदान दिहल युवा मोर्चा के और अच्छा कार्य कैला के चलते अच्छा जगह तक पहुंचावे के कोशिश कैलस युवा मोर्चा के ई चंदा पंचायत के जनता। लेकिन कुछ कारणवश युवा मोर्चा विफल रहल। लेकिन ई जरूर हमरा बात कराई युवा मोर्चा के सदस्य से और रुआ सबके जरूर हम वो लोग के सामने कैमरा के सामने जरूर ले आई। तो लगातार आज 7वां 8वां रोज ठंड के कहर एकदम आप रफ्तार तेजी पकड़ लेला बटुए। बता दिहल चाहतनी कि 9 वर्ष के जो महीना स्टार्ट बा जनवरी से ही रफ्तार लगातार तेज बटुए। इतना तेज शीतलहर गिर रहा बिहार में कि ओकरा के देखला के अनुसार युवा मोर्चा अपन बड़ा कदम उठौलस और जरूरतमंद के बीच में कमल वितरण के जो सहयोग बा ओकरा के चलौलस और कुछ पंचायत के कुछ लोग के बीच कंबल वितरण कई के अपन सहयोग प्रदान कैलस। तो सबसे बड़ा योगदान हम भी एक बार फिर बता दिया चाहतनी कि माननीय सोमनाथ पांडे जी के बटुए, जो कि कंबल वितरण करे में सबसे बड़ा सहयोग दिहनी और युवा मोर्चा अपन
समय निकाल के जनता के बीच कंबल वितरण के कार्य कैलस। तो हमारा चैनल पर वह नया होकर तो सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट जरूर करी और वह सबसे हमार आग्रह रही कि ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब करी सभे। और चंदा पंचायत से के जो भी क्षेत्रीय वीडियो बटे वह सब देखे खातिर जरूर हमारा चैनल के सब्सक्राइब कर ली सभे, ताकि ज़्यादा से ज़्यादा रुआ सबके वीडियो हमारा चैनल के माध्यम से रुआ सब तक पहुंच जाए। देखिए कंबल वितरण के कार्य संपन्न होके वाला बटुए, जो कि सबके हाथ में देखिए कंबल दिखाई दे रहा बा। ये सब जरूरतमंद लोग के ही बीच में कंबल बांटल गेल बा, जेकरा आज जरूरत बटुए। आपन मिट्टी आपन भाषा लगातार जो भी चंदा पंचायत के अंतर्गत वीडियो चाहे समाचार होला उर्वा सबके जरूर दिखावे के कोशिश करेला, जो कि हम बता दिहल चाहतनी कि आज रुआ सबके सहयोग और रुआ सबके सब्सक्राइब के द्वारा जो कि हमरा जो भी रुआ से बानी हमरा के सहयोग बनौले बानी सब है, ओकरा अनुसार हम आज रुआ सब तक वीडियो बना के रुआ सब तक पहुँचाए में हम अपन सहयोग दे रहल बानी। तो यही ते रुआ सब हमारा चैनल के साथे बना रही सबे। आई हम बात करा रहल बानी जो कि कुछ युवा मोर्चा के सक्रिय सदस्य बन, वो लोग से हम बात करावतानी। तो आई बात कल जाओ। हाँ आपन मिट्टी आपन भाषा में रुआ सबका स्वागत बाटे। हम उमेश पांडे। आज हम पहुंचल बानी चंदा पंचायत के प्रसिया गांव में, जहां की आज कंबल बिके वाला बाटे। वो इंसान के कंबल वितरण होके जा रहल बाटे जो कि असहाय गरीब के देखल गई बाटे, जो कि पारा लगातार बिहार में गिर रहल बा, शीतलहर एकदम लगातार तेजी से बढ़ रहल बाटे। ओकरा के देखला के अनुसार चंदा पंचायत युवा मोर्चा के सहयोग से आज परसिया में कंबल वितरण के सहयोग चल रहा बटुए, जो कि सबसे बड़ा मेन सहयोग बटुए सोमनाथ पांडे जी के, जो कि सोमनाथ पांडे जी आज मुंबई में अपना कार्य कर रहा बनी। अभी सोमनाथ पांडे जी हमारे पीछे नहीं थी, लेकिन वहाँ के पिताजी आज उपस्थित बानिए जा एक कंबल वितरण में वहाँ के पिताजी रहनी है, वहाँ से हम रुआ के जरूर हम बात कराए। अभी ले चल रहा बनी युवा मोर्चा के कुछ सक्रिय सदस्य एजा उपस्थित बन, जो कि युवा मोर्चा के सक्रिय सदस्य लोग से हम बात कराए, जो कि कंबल वितरण के सहयोग में उल रहा कंबल वितरण कैल हलो। तो हम चली ले चल रहा बनी युवा मोर्चा के कुछ सक्रिय सदस्य बन, वो लोग से हम बारी बारी रुआ के रूबरू कराए। तो आई चल जाओ हमने के बात कैल जाओ। तो देखिए अभी हमारा सामने जो कि भरियार से बानी युवा मोर्चा के एकदम सक्रिय सदस्य बानी, जो कि युवा मोर्चा में एकदम यहाँ के जो भी कार्य होला एकदम तेजी और एकदम कार्यशीलता से करीना। तो वहाँ से हम हरेंद्र जी सर। तो आपन मिट्टी आपन भाषा में राउर स्वागत बटुए। कैसा लागत है? ठंडा लगातार बढ़ रहा बा बिहार में, और ओकरा के देखते हुए रुआ सब बहुत अच्छा काम कैनी सब है, जो कि जो गरीब असहाय आदमी बन ओकरा के कंबल वितरण के काम कैनी सब है। अभी फिलहाल कैसा रुआ महसूस कर रहा बन जो कि कंबल वितरण कैनी तरह के, और युवा मोर्चा के कार्य आगे भी कैसन रही? एक कंबल वितरण होखला से बहुत गरीब लोग के मन सहारा भइल ठंडी के मौसम देखते हुए। ऐसा कार्य युवा प्लेटफार्म के द्वारा आगे भी होखत रही, ये हमनी के संकल्प बा। जब तक से हमनी के कदम एजा धरती पर रही चंदा पंचायत में, तब तक से ऐसा कार्य हमेशा होखत रही। अभी हमारा जो देखिए एक आदमी और उपस्थित बटे एजा, जो कि लालू जी, जो कि यहाँ के एजा ना रहनी है, लेकिन युवा मोर्चा के बहुत बड़ा एगो सहयोगी कहल जाए यहाँ के, जो कि युवा मोर्चा के द्वारा यहाँ के जो दिव्यांग बड़न वो दिव्यांग के प्रति यहाँ के अतना सहयोग बाटे, अतना यहाँ के काम करीना। तो वहाँ कराई बहुत दिन से हम कहत रहनी है कि लालू जी से हम, तो लालू जी से हमारा बात हुई। लालू जी देखी कितना काम करी ना यहाँ के, जो कि देखत हो युवा मोर्चा के अंदर में जो भी व्हाट्सअप ग्रुप चलेला ओकरा में लालू जी के अहम भूमिका रहेला।
लालू जी सबसे पहले तो रुआ के आपन मिट्टी आपन भाषा में रहो सबसे पहले स्वागत बटुए और रुआ जोन कार्य करी ना वो कार्य से पूरे पंचायत के युवा पीढ़ी बिया जो गर्व महसूस कर रहा बिया। रुआ कैसन महसूस होला ये चीज के लेके? सबसे पहले तो अपन मिट्टी अपन भाषा जो न्यूज़ चैनल बा यूट्यूब पर हम बहुत बहुत आभार प्रकट कर रहा बानी संपादक महोदय उमेश कुमार पांडे जी सर का। ये जो हम लोग युवा मोर्चा जो उत्पत्ति हुआ है, युवा मोर्चा में हर अलग प्रकार के नया नया एक्टिविटी देखने को मिल रहा है। इससे हमें बहुत खुशी होती है बाहर रहते हुए भी कि गांव देहात के लोग जागरूक हो रहे हैं युवा मोर्चा को देखते हुए। युवा मोर्चा में दिव्यांग तो हैं ही, साथ ही साथ ऐसे लोग हैं जो जानते नहीं है कि हमारे परिवार में किस स्थितियां को किस प्रकार को कैसे सरकार तक क्या नहीं हो पाएगा, वो युवा मोर्चा लग भीड़ करके करवा रही है। तो बहुत बहुत आभार हम प्रकट करते हैं युवा मोर्चा के पूरे टीम को। बात रही कंबल के लिए, आज हम लोग जो कार्यक्रम किए हैं 2-4 दिन से ज़्यादा ठंडा को देखते हुए, तो एकाएक प्लानिंग हम लोग किए कि कंबल को हम लोग गांव में आए हुए हैं तो इसको करवा दिया जाए। तो विशेष योगदान बाबा सोमनाथ बाबा का, चंद्रलहास बाबा के जो परसिया निवासी हैं उनके लिए भी हम आभार प्रकट करते हैं युवा मोर्चा के द्वारा। ये जो आज के कार्यक्रम हुआ है विशेष योगदान रहा है बाबा के, चंद्रलहास बाबा के और सोमनाथ बाबा के। बहुत अच्छा लगा और अच्छा लगता है, हमें खुशी होती है गांव में ना रहते हुए भी आप सबका साथ रहता है, समर्थन रहता है। युवा लोग के कार हुआ संदेश दिहल चाहते हैं हमारा चैनल के माध्यम से? अपन मिट्टी अपन भाषा यानी रुआ चैनल से हम संदेश दे रहा बानी कि हर लोग अपने जज्बा और जुनून को देखते हुए क्या कर सकते हैं। आप इस चैनल से जुड़िए, इस चैनल को देखिए, शेयर कीजिए, जानकारी लीजिए, अपने जागरूकता फैलाइए और आप भी अपने समाज के लिए कुछ करिए। अभी एक देखी रोहित जी जो कि दिव्यांग जिला डीपीओ बानी, हम वहाँ से बात करावत नहीं। रोहित जी जी, सबसे पहले तो हम अपन मिट्टी और अपन भाषा के चैनल के बहुत स्वागत करते हैं कि यहाँ के हर कदम तैयार रहिला, क्या कोई भी सूचना हम युवा संघ के होला, अगर कोई भी दिक्कत होला वो पर हर बार यहाँ के तैयार रहिला और हर सूचना के हमनी के यहाँ के प्रकट करीला और आउट करीला। तो सबसे पहले तो यहाँ के हम बहुत स्वागत करते हैं अपन मिट्टी अपन भाषा के। रोहित जी जैसे जिला के रुआ अभी डीपीओ बानी दिव्यांग समूह के, तो अभी वो लोग के विषय में रुआ कार्य कर रहा बानी, वो लोग के माने जनहित खातिर? जी अभी तो हमनी के दिव्यांग खातिर बहुत से ऐसे 46 योजना के मांग पत्र हमनी के हर जगह दिले बनी जा। जी जिला से लेके अनुमंडल से लेके यहाँ तक कि प्रखंड स्तर पर भी दिहल बा। जो दिव्यांग के 46 को मांग बा, ओकरा में बहुत ऐसा बा जैसे कि 400 रुपया हम दिव्यांग के जो मिल रहा बा, ओकरा से दिव्यांग के कोनो बहुत यानी कि आज के महंगाई के हिसाब से देखा जाए तो बहुत कम बा। तो वो और भी चाहिए मान ले कि महंगाई के देखते हुए माने और भी माने जी अब जो बढ़े के चाहिए। जी तो ओकरा के 3000 रुपया करे खातिर मांग हमनी के हर जगह कैले बन जाए। यहाँ तक कि विधानसभा में भी मांग पहुँचल बा हमनी के। तो हमनी के और भी बहुत ऐसे मांग बाटे दिव्यांग खातिर कि साइकिल जैसे ट्राई साइकिल होके या दिव्यांग के उनका परसेंटेज के हिसाब से उनका के हर जरूरत पूरा करे खातिर हमनी के दिव्यांग टीम जो बिया हमेशा तैयार बिया और हमेशा तैयार रही। तो हम यह कहब कि आपके चैनल के आपके माध्यम के द्वारा इस सब हमनी के जानकारी फैलावे के मिलता, एकरा खातिर बहुत बहुत हम धन्यवाद। चलिए बहुत बहुत धन्यवाद रोहित जी। अभी हम ले चल रहा बानी जो कि बतौनी हम शुरू में कि सोमनाथ पांडे जी जो कि मुंबई में बैठल बानी, कार्य कर रहा बानी, अपना कार्य में बानी, लेकिन सबसे बड़ा सहयोग वहाँ के रहल जो उनकी कंबल वितरण में, तो वहाँ के अभी उपस्थित नहीं किए जाए, लेकिन हाँ वहाँ के पिताजी उपस्थित बानी। वहाँ के पिताजी से हम बात कराओ तनी। चाचा जी पहले तो रुआ के नमस्कार, आपन मिट्टी आपन भाषा के द्वारा अरुआ से अभी जो कि कमल वितरण भइल है रुआ ओमे रहनी है। सबसे बड़ बात बिया युवा मोर्चा के द्वारा अभी वो लोग के अहम भूमिका आ रहा बाटे, कह रहा बा कि सोमनाथ पांडे जी के सबसे बड़ा योगदान है में बटुए। तो राउर अभी पुत्र बानी सोमनाथ पांडे जी, राउर का नाम पड़ी?
हमारा नाम चंद्रहास पांडे, पूर्व सैनिक चंद्रहास पांडे। रुआ सैनिक में रहनी है पहल, यहाँ के भूतपूर्व सैनिक बानी और अभी कमल वितरण भइल हो, ऐसे रुआ मान ली कैसन संदेश जा रहा बा समाज के अंदर? हाँ, समाज के अंदर बहुत बढ़िया एक प्रभाव रही, बहुत बढ़िया संदेश जा रहा बा। युवा मोर्चा के भी बहुत एकरा में अच्छा प्रभाव रही। हमनी का तो अब वृद्ध आदमी बाल, लेकिन युवा मोर्चा से बहुत ही हमनी का प्रभावित बा आदमी। इतना बढ़िया युवा मोर्चा काम कर रहा बढ़िया। अब एकरा में हमनी की जरूरत है योगदान देवे के, तो जितना हो सकी हमनी का योगदान देव जा। हमनी का युवा मोर्चा के संगे बनी जा। युवा मोर्चा हमेशा ई आगे बढ़ावे के कोशिश करी आदमी। बहुत बहुत धन्यवाद युवा मोर्चा के, जौन कर रहा बा बहुत ही अच्छा कर रहा बा। का लागत है कि युवा मोर्चा आगे भी रुआ देखला से खरा उतर जाई का? बिल्कुल हमनी के सहयोग रही, खरा उतरे के चाहे, हमनी का यही कामना करत आदमी। चलिए देखिए यहाँ के बतौनी कि युवा मोर्चा जो कार्य कर रहा बा, चंदा पंचायत का बड़ा कार्य कर रहा बा, तो आई ले चल रहा बानी हम। उमेश जी जुड़ चुकल बानी। उमेश जी जो कि उमेश सिंह बानी, लीलाधरपुर के बानी, यहाँ के जो कि दिव्यांग वर्ग के यहाँ के जिला महासचिव बानी। तो उमेश जी राउर भी युवा मोर्चा के सबसे बड़ा योगदान बा युवा मोर्चा में, तो महासचिव बानी अभी जिला में, तो महासचिव के नाते अभी दिव्यांग लोग के प्रति का सोच रखले बानी? अभी सबसे पहले हम आपन मिट्टी आपन भाषा के स्वागत करते हैं। सभी चंदा पंचायत के युवा मोर्चा साथी देख रहे हैं और तमाम जगहों से जुड़े हुए साथियों को नमस्कार। सबसे पहले यहाँ के प्रश्न के लिए बने कि दिव्यांग के प्रति आपने हम क्या सोच रखे हैं, तो हमारा यही सोच है कि पूरे बक्सर जिला में जिन दिव्यांग भाइयों का कोई भी समस्या होगा, मैं उसके लिए रात दिन सदैव तत्पर रहूंगा। चलिए बहुत बड़ बात बिया। यहाँ के जो भी समस्या हुई दिव्यांग के, रुआ अपन मोबाइल नंबर बता दी। 7654955203। चलिए बहुत बहुत धन्यवाद उमेश जी। और रुआ के बताओ तो नहीं बार बार हमने के जो कि युवा मोर्चा जो चलेला चंदा पंचायत के अंदर में, युवा मोर्चा बहुत बढ़िया कार्य करतिया। युवा मोर्चा आगे भी कार्य करी और रुआ के युवा मोर्चा में एगो ऐसा सदस्य दिखाई जो कि युवा तो नहीं खी, लेकिन युवा से भी दो डग आगे चली ना। वहाँ के नाम बटुए हाला बाबा। हाला बाबा से रुआ के जरूर रूबरू करावे जा रहा बनी, जो कि युवा मोर्चा के एगो सबसे बड़ा सदस्य यहाँ के बानी। यहाँ पर यहाँ के लोग कहबो करेला कि यहाँ के युवा मोर्चा के सबसे बड़ सक्रिय सदस्य बानी हाला बाबा। रुआ एक बार यहाँ के हाला बाबा एक बार बता दिया चाहता नहीं, यहाँ के जो कि जिला परिषद के एक बार चुनाव लड़ चुकल बानी यहाँ के पूरे चक्की प्रखंड के अंतर्गत। तो हाला बाबा रुआ से कैसा लाग रहा बा, जो कि पूरे युवा मोर्चा के सक्रिय सदस्य रुआ बानी आ युवा मोर्चा में बानी रुआ, तो रुआ कैसा लागेला युवा मोर्चा के कार्य? युवा मोर्चा के जोन काम भी कैसा लागेला? जौन काम जे बा बक्सर जिला में, और मेरा घर है हला बाबा का, बक्सर जिला चंदा पंचायत, हाँ हाँ, चक्की प्रखंड, थाना ब्रह्मपुर का रहने वाले हाला बाबा हैं, रामचंद्र पांडे उर्फ हाला बाबा। अच्छा हम हमारा सवाल रहा रुआ से, हाँ। ये जो युवा मोर्चा जो कर्म कर रहा है गांव का ऊपर चंदा पंचायत का, जो युवा मोर्चा काम कर रहा है, इतना हमको सुंदर लगता है, हम खून देने पर भी तैयार हैं इनको पाछा लाग करके आगा चलेंगे। इस ऐसा सुंदर काम इस चंदा पंचायत में कर रहे हैं युवा मोर्चा। जो एक मेरा जो किए हैं चंद्रहास बाबा का लड़का जो किए हैं शोभनाथ पांडे जी, और इसमें सदस्य हैं उमेश पांडे और उत्तम चौधरी मुखिया ने इसमें है। इसमें जान जाइए कि हमको इतना सुंदर लगता है कि इसलिए हम बहुत हर्ष दिल से खुशी मानते हैं कि दाम ठाने हैं, वैसा कोई नहीं था, नहीं के करत वैसा काम कोई नहीं के करत। चलिए तो ये हाला बाबा रहनी है। अब रुआ के हम ले चल रहा बानी माननीय उत्तम चौधरी जी से रुआ के रूबरू करावे जा रहा बानी, जो कि उत्तम कुमार जी बानी, जो कि चंदा पंचायत में मुखिया प्रत्याशी रहनी है, जो उनकी अच्छा खासा वोट लेके आज वहाँ के अपन जो सुर्खी बटोरले बानी, जो उनकी सुर्खी ऐसा सुर्खी बिया कि पूरा बक्सर जिला में यहाँ के चर्चा हो गई बटे।
उत्तम कुमार जी के नाम, जे भी कहीं चंदा पंचायत चाहे बक्सर जिला में कहीं उत्तम कुमार जी के नाम रखी तो एकदम चर्चा के विषय बनल बाटे उत्तम कुमार के। तो हम उत्तम कुमार बार उत्तम कुमार जी आ चुकल बानी और हमारा चैनल के माध्यम से बहुत बार वहाँ के अपन परिचय भी दे चुकल बानी। तो उत्तम कुमार जी से हम बात करें। उत्तम कुमार जी, बहुत दिन के बाद हमारा और मुलाकात भइल बा, ओकरा खाली तहे दिल से राउर शुक्रगुजार बानी और राउर तहे दिल से हम धन्यवाद देवे जा रहे बानी। सबसे पहले तो 9 वर्ष के रुआ के शुभकामनाएं देवे जा रहा बानी। और धन्यवाद उमेश जी, अपन मिट्टी अपन भाषा के दर्शक, चंदा पंचायत के सम्मानित जनता, आसपास के जितना सम्मानित जनता माने क्षेत्र के, हम 9 वर्ष के मंगलमय जीवन के कामना करतनी, उनका से हम प्रणाम करतनी। कोरोना काल के देखते हुए वहाँ से गुजारिश करतनी कि अपन जो भी मास्क यूज करी, अपन परिवार के देखभाल करी, समाज के देखभाल करी। राउर बात बहुत अच्छा लागल रहा, सब जितना सहयोग कोई चंदा पंचायत युवा मोर्चा एक आज युवा मोर्चा ना रह के ई सबके एक घरेलू सदस्य लेखा हो गई बा। देखिए पीछे जो टट्टे भी बने निस्वार्थ रूप से हमनी के हमेशा साथ दिल बनी डोगा निस्वार्थ रूप से ई मोर्चा के जे सदस्य होला ओकरा में एगो खूबी हो जाला, एगो ना कहल जाला कि समानता। तो सबसे बड़ा युवा मोर्चा मतलब निस्वार्थ भाव से मतलब कोई एजा कुछ कोई के ना दिला बोल के चंदा पंचायत युवा मोर्चा के सब करेला। चंदा पंचायत युवा मोर्चा समाज खातिर कर लाते में ई जो मोर्चा है युवा मोर्चा ई सबके है। ई मतलब ई कोई रह कहो कि ना हम बानी चाहे ना बनी, लेकिन बा चंदा पंचायत युवा मोर्चा के सदस्य ओकरे ई मोर्चे है। हम देखले बनी कि एरुआ मोर्चा के अंदर में एकदम जिसे ना कहल जाला कि घिल निकाल के आ सबको उपस्थित कर उ तरह के आदमी बड़ा एकरा में का ऐसा मान ली कि रोह महसूस होला का? देखिए समाज में बहुत अच्छा अच्छे के कारण हमने के 1236 को वोट लोग कहे कि चंदा पंचायत में खाए पिए शराबी के जो अड्डा है ई है 10 तरह के नकारात्मक भाग। कोई ई प्रतिनिधि कहे कि वो उठल बने तो काल 500 वोटे मिली है, लेकिन एक तरह समाज ही दिखा दिलस कि ना इस समाज में पढ़ल लिखल जागरूक अच्छा आदमी जन पढ़ल लिखल नहीं लेकिन अच्छा बाने, वो पैसा पर बिके वाला नहीं बाने, जो कि 1236 को बाड़न एकदम घी बाड़न मतलब उनको से ज्यादा लोग बाने, लेकिन कोन कारण से खराब का लोग उनका के तनी मनी घुमा दिल बरगला दिल सा ना तो अच्छा बहुत बने बुरा से अच्छा बने। लेकिन वह कहला कि तनी मनी ना होला कि बुरा लोग के प्रभाव समाज पर ज्यादा होला। यह तुले खातिर चंदा पंचायत युवा मोर्चा बनल बा। आई युवा मोर्चा सबके है, एमे ऐसा लोग बने अच्छा लोग बने कि क्या कहल जाए। कंबल जो आइल देखिए हम जितना प्रवासी बने एगो मैसेज दिया चाहते कि चंदा पंचायत युवा मोर्चा समाज के राजनीति मंच तहले है। राजनीति मंच एल बाकी ये राजनीति अच्छा ओकेल राजनीति मंच बनल बा। आ विकास साथ साथ विकास एजा बेहतर हो सके खातिर प्रतिबद्ध बा, चाहे वो चुनाव जीतो चाहे हारो, लेकिन विकास में हमेशा प्रतिबद्ध रही। ये एगो ऐसा प्लेटफॉर्म बा कि जे भी प्रवासी बा चाहता कि हम अपने गांव खातिर कुछ करी, लेकिन वो कर नहीं खे पावत। तो हमने के माध्यम से जितना युवा मोर्चा माध्यम से कम्बल वितरण गरीबों खातिर कुछ कल चाहिए तो हमने के प्लेटफॉर्म उनका खातिर तैयार बा। हमने से वहाँ के कंसल्ट करी कि हम अपन गांव में हर चीज करवावल चाहतनी, वहाँ के नाम से हमने के काम करवा दें जा। एगो हम मैसेज दिया चाहतनी पूरा जे भी हमारा क्षेत्र के पंचायत के लोग बा जे आज के रूप में आर्थिक वही पढ़ल लिखल में आगे बा, तो चाहे कि कुछ काम कर चाहे लाइब्रेरी खोलल चाहे हॉस्पिटल दवा वितरण कर चाहे मतलब वो अपना अनुसार से कुछ भी काम कर। जैसे कम्बल वितरण सोमनाथ पांडे जी करवानी जो कि अभी में प्रवासी बानी वहाँ के मुंबई में बैठल बानी, लेकिन काम करवा देनी युवा मोर्चा के सहयोग से। वही तरह काल कोई के मन में लालसा हो कि हम अपने गांव क्षेत्र खातिर कुछ करी तो युवा मोर्चा उनका खातिर तैयार बा। वहाँ के अपन काम बताई युवा मोर्चा कदी वहाँ के नाम से काम। अच्छा युवा मोर्चा में बहुत सदस्य बाणन जो कि एकदम सक्रिय रहल सदस्य कार्य संदेश दिया चाहता। सदस्य के हम आभार बानी, वहाँ सबके हमरा पर कर्ज एक तरह से बा कि हतना हम सोचले नहीं। वहाँ सब भरियार में बहुत सारा सदस्य जन बाने कि आज ना अपने कोनो कारण से अर्जुन बने, बहुत हरेंद्र जी बाने, अमन जी बाने, मतलब बहुत लोग ऐसा बा जेकरा के नाम गिनैला पर ना मंटू बाने मतलब ना होला। बहुत लोग बाने जौन की अथा लोग बाने जो निस्वार्थ रूप से काम कर लोग, उन लोग के बदौलत ही युवा मोर्चा बिया। अच्छा आगे कैसा लागत है युवा मोर्चा के का कार्य रही आगे? युवा मोर्चा के काम रही कि हमेशा से काम रहल बा कि समाज के वो नई दिशा दशा दिहल। एमे कहल लागल है कि सबके समूह हो, विचारों के समूह हो युवा मोर्चा। एगो हमार विचार से ना चल रहा,
एमे जितना पढ़ल लिखल बाने, जितना अच्छा लोग बाने, उनकर विचार से ही चलेला। ओमे हमारो विचार के अगर हमारो विचार गलत हुई नु तो हमारा विचार ना चली। ओमे ई विचार के एगो समूह हो, तो ई युवा मोर्चा हमेशा से कहाँ गलत हुई वो जे हमेशा रही। माने युवा मोर्चा में ई नइखे कि हम गलती कर रहल बानी तो गलती के मान्य होई, जे भी गलती करी ओकरा पर माने हाँ ओकरा कहा कि गलत कर रहल बानी रहुआ। आज जो भी काम होला हम देखले बनी उत्तम जी, अच्छे ही काम होला, ओकरा में हाला बोल बहुत ज्यादा होला। कोई भी गलत काम के हाला बोल बहुत तेज हो जाला। का ऐसा लागेला कि हाला बोल होला वो काम सही से एकदम ढंग से हो जाला? हाला बोल देखी सामूहिक उत्तरदायित्व के अवधारणा से हमने के काम कर ले जा, तो कहाँ भी कभी भी कानून के दायरा में रह के जोन चीज पृष्ठभूमि देख के आदमी काम करला कि का संवैधानिक बा का असंवैधानिक बा, ई परिप्रेक्ष्य में हमने के वो काम कर ले जा। अगर असंवैधानिक बा, खराब बा, भ्रष्टाचार की ओर बा, तो चाहे कोई भी ओकरा खिलाफ हमने के जाए में डर ना लगेला। कहे कि हमने के संवैधानिक रह के असंवैधानिक काम के हमने के ओकरा के रोकी ले जा, ये हमने के। उत्तम जी, हम लास्ट सवाल रही हमारा रुआ से कि आगे और विचार का बाटे ए पंचायत के प्रति? हमनी के पंचायत के प्रति विचार बा कि हमनी के पंचायत ना क्षेत्र बिहार, यहाँ तक कि जब हमनी के दिल्ली पढ़े गए रही तो हमेशा भी बिहार के जो रैंक आवेला कोनो चीज में, भूखमरी में, गरीबी में, बेरोजगारी में, वो सबसे नीचे आवेला। तो चूंकि वजह रही जाए तो हमने के बड़ा खराब लगे कि एक बिहारी जैसा ना होला, वो फील करेला कि एगो बिहारी पर का असर पड़ेला, एक दर्द हमने के दिल्ली में रह के जानल बन जाए। तो हमने के शौक पंचायत तक नहीं किया, हमने के शौक बा बिहार के नाम उज्जवल होको। आई कैसे उज्जवल होके जब तक हमारे पंचायत ना हुई तब तक घरे जब ठीक ना हुई तब तक हम कैसे कर सकते? सही बात है। हमने के पंचायत बढ़िया सुदृढ़ अवस्था में होको, अगल बगल के नवनिर्वाचित जे भी मुखिया बनल बा उनका से यही कहम हम कि देखी काम अच्छा से करे के बा, ऐसा लोग सबके उत्तरदायित्व बा, एकरा के जे जीतल बा वो उत्तरदायित्व के एगो काम करता कि एगो उनका जिम्मा एगो बोझ दिया गइल बा कि ई पंचायत के कमाना, जहाँ कहीं भी गलत काम होई हमनी के योजना ये बा पंचायत में कि हमनी के काम सही से करवाएं जा जी। एगो एक तो ये विपक्ष के भूमिका बहुत बढ़िया रही हमनी के, अपने से जो जेकरा काम नहीं हो तो कामों कराएं जा। अगल बगल के मुखिया के जितना नवनिर्वाचित उनका कि एगो संदेश बा, चाहे कोई मुखिया ना, वार्ड बीटीसी, जिला परिषद जे बाउंगा से एगो ना होला कि रोआ सब मिल के काम करी जाए, एगो समूह के रूप में। काल गइले रोआ वोट मांगे के मत पड़ो पैसा से। एगो सबसे बड़ा हम संदेश दिया चाहतनी कि आगे जोन चुनाव हो बिना पैसा के हो, जैसे राउर भइल है। बिल्कुल बिना जैसे युवा मोर्चा चुनाव लड़ल है बिना पैसा के, जब उत्तम जी मेन भूमिका में रहनी है। अभी रुआ के बता दिहल चाहतनी। अच्छा उत्तम जी, ऐसा भी लोग कहेला कि सबसे कम पैसा में रुआ चुनाव लड़नी है, का सही बात है गलत? कहनी ना कि चंदा पंचायत युवा मोर्चा एगो परिवार हो, ऐसा सगरो बा अच्छा सब चाहेला। उहे तो हमने के कुछ पैसा लगबे ना कइल, एक खातिर ना लगल कि सब अपन चाहता कि पंचायत हमार बेहतर हो गए। तो हमने से सब जुड़त चल गई, सब अप्रिशिएट, सब बढ़ावा दिहल, सब अच्छा खातिर। एक कारण से सब हमनी से अच्छा लोग माने, ताकि हमने के प्रमोट कइल हमें, हमने के बढ़ैला हमें। तो हम ये कहम कि आगे जौन चुनाव होखो रुआ काहे जी हजूरी करे जाए कि भैया हमरा के वोट दे दो। रुआ इतना कामे अच्छा कर दी कि कल गइले रुआ जी हजूरी ना करे पड़ो, के ना पड़े। हाँ, एमे रोआ करम चाहे कोई वो तरह के काम करी, कोनो पंचायत के हम कहतनी कि रोआ काल गले अब मौका मिलल बा तो काम करके दिखाई कि रोआ जी हजूरी ना करे के पड़ो, कि हमरा के पैसा लेना जाए के पड़ो। अच्छा, युवा मोर्चा के माने अलग अलग लोग ढंग से लोग एकरा के उपाधना देला कि ऊ ह ऐसे हम, माने कुछ गलत लोग भी एकरा पर युवा मोर्चा के ऊपर में प्रयोग करेला कि ऐसे चल रहल बिया, वैसे चल रहल बिया। कारुआ समझ गनी हमरा और बात और जहां संकेत हम समझत। हां, माने खुल के हम नहीं बता दी। हां, देखी समाज में दो गो वर्ग होला, अच्छा बुरा। बुरा अच्छा के कब तक प्रभाव रही, जब बुरा रही तबे अच्छा के लोग जानी। जब झूठ बा तबे सत्य के अस्तित्व बा। तो बुरा लोग के रहल बहुत जरूरी बा। बुरा उनका बुरा हमनी के सोचत हो सकला वो अपना अस्त्र से अच्छा ही काम करो। तो जब तक आलोचना होखल बहुत बढ़िया बात बा, और कमी निकाले वाला कोई रोग प्रति हमेशा रहे वाला रही तो रोग बिगड़म ना। तो अच्छा भाई हमने के सकारात्मक रूप में माने ई बात भइल कि माने एगो मान के चले कि एगो विपक्ष रही तो अच्छा माने के ओकर प्रक्रिया कहल अच्छा रोगा अच्छा माने जे उ समझी कि और हित बा, सबसे बड़ा हित बटुए रोगा बारे में रोज चर्चा करे। हां, रोगा रहे तो समझी कि कितना वो अच्छा बनी रोगा कि रोगा ओकर चिंता और चिंता ओकरा बा।
राउर चर्चा करता सगरो तो ये सबसे बड़ बात कहनी उत्तम जी कि मान ले कि हमार चाचा वो अगिला कर रहा बा, सबसे अच्छा हम बानी तो वही अगिला हमार चाचा कर अच्छा रहा बा। रही चाहे ना रही, कम से कम बुरा तो ना हो सकिला ओकरा कारण। सही बात भैया, बुरा तो देखी अगर बुरा ना- अगर वो चर्चा करता तो बुरा सोच के नहीं कर। हाँ तो ओकरा खातिर हमरा के हमेशा दिखावता कि अगर तू रास्ता भटक मत, तारा खातिर हम बानी, तू भटकबा तो हम कहीं ना कहीं तार उजागर करे खातिर बानी। तुमको कहते तहे दिल से धन्यवाद बा जे हमार विपक्षी बने मानसिक रूप से, उनका के हम बहुत धन्यवाद देतनी कि हमनी के एक छोट छोट बात पर वहाँ के ध्यान बा। चलिए हमरो तरफ से बहुत बहुत ध्यान धन्यवाद बटे उनका के, जो कि हमनी के गलतियां निकाल के कम से कम हमनी के मार्गदर्शन पर ले जाए के काम कर रहा बालो। आपन मिट्टी आपन भाषा में बस एजे तकले। हम उमेश पांडे, कैमरा अंजनी चौधरी के साथ, नमस्कार।